तको नहीं लगाए रहे। कहाँ हे तेन? सुन ना जी, हवस घर म? का होगे? अरे, महूँ खेत कोती आत हँव रे भाई, आ तो एती। आत हँव। नहीं तो थाके मांदे आवत हँव, एक गिलास पानी तक के नहीं पूछे। अरे, लात हँव। ये खाना वाना के निकाल तोर, त महूँ जाहूँ, अउ कई ठी मोर काम हे। अउ कहाँ जाबे, खेत ले तो आगे हस। अरे, अउ देखब नहीं, ओदे बारी बेल अंगना के, ओहू के तो देखे ल परही। हाँ। है ना? लेवत हँव, मैं जात हँव। हाँ, जल्दी खाना वाना लेके आ, त हाँ देखबो, हैं। बने गिरे मत। अरे, नोनी रोवत हे का हमर घर? अरे, ओहू का बच्चे उठना रही। जा, जा, देख ले कल, ठीक है ना? हाँ। लेवत धरा लइका ल। हाँ। एहू नोनी हे, ए ले धर भाजी ले। चला जा बेटा। अरे, है ना? चला। नहीं रहे, वो मोर नहीं जाओ कहिथे। ले चल, एक अब हो जाए ना, भाजी। हो जाए। ले चल, चल, चल। ले चल, चल। चल, सुता दे। अरे, सास तो, सुन ना। मैं का कहत रहेंव, लइका चुप हो गे ना? हाँ। बने हे लइका। तैं ह ना, मैं खेत कति ले आत हँव घूम के, अउ आहे ना अजय ह, तोला खाना वाना दे देबे रे भाई, है नी? दिन भर घूमथे अउ आही त ओखर नौकरानी बन के मैं खाना देहूँ। तो कैसे करबे भाई से? ओ दे लइको हमर बेटो हो, ए कथे दे दे, हाँ कथे दे देबे। ले, ले, दे देहूँ। दे देबे, कैसे करबे अब? हमीच त हन ओखर आघू पाछू, अउ कोन हे तहाँ? ठीक हे ना? हाँ। ले मैं आत हँव खेत कति ले, अउ ओ भाजी लाए हे तेला बना दे। ठीक हे? हाँ। हाँ। भौजी, पानी ला। अरे, बड़े भूख लगत हे राम यार। ये कॉलेज में तो हाल बेहाल कैंटीन के खाना खाना भी समझ नहीं। ए भौजी, लोटा गिलास में पानी लगाओ, खाना पीना दे, फिर मोर बाहर जाना है। का कहे? भौजी, लोटा गिलास में पानी ला, खाना लगा, जल्दी मोला बाहर जाना है अभी। कॉलेज के काम। ए दे सामने म मढ़े हे, तेने आन नहीं सकस। कस भौजी, तोर हाल में हड़िया के बर्तन के ला खाना लगा हेर के खाहूं त फेर मतलबे का होइस? वाह, मार अभी घूमत रहे त तोला कुछ नहीं लगिस हे, घर म आए त तोला भूख लगिस। कैसे बोलत हस भौजी? मैं कॉलेज ले आत हूँ, अउ कॉलेज में वहाँ मैं का करथों त मैं जानहूँ। हाँ, टूरी मन संग घुमाई फिराई अउ का करथस? अरे भौजी, जवान हूँ मैं, पूरा कॉलेज में मोर पीछे में हजारों झन घूमथे, वो अलग मैटर है। पर मैं आहूँ तो मोर भैया घर है, मोर भौजी घर है, मैं ते कान खाना भी नहीं कॉलेज के हर, कॉलेज के हर अलग मैटर है। वहाँ जो का झिन टूरी ला लेके ले आते, तोर भाषक पोसैया खवैया। पोसन होती भौजी, ते से गाड़ा गाड़ा लड़की का कले लाइन लगा दो मैं। ले देख डारे हो, 40 साल हो गए, एक झिन लड़की घर म नी लाए, सब गाड़ा गाड़ा के चुटकी बजात हस। तो ऐसन बात है भौजी, मैं तोला एक गिलास पानी मांगे हूँ, एक कौरा खाना पर मांगे हूँ, ते अतना ले लावत हूँ, शांत रही, लावत हूँ। हाँ राहुल, का चलत हे? देख सुन, आज तो मैं घर में खाना खाए नहीं हूँ। काबर? ये भौजी के ना, मोला का दिमाग खराब हो गया, तिस लगथे। अरे यार, बात बात में मोला कॉलेज वाला ताना मारथे। ले भाई, अस काम कर, मैं 1 घंटा में ना होटल पहुंचत हूँ, मस्त चिकन बिरयानी बना के रखबे, अरे लगाएंगे ना खंभा, टेंशन मत ले। अरे, जोन दिन ले ये भौजी मोर घर में आए, भैया ला से का जादू डाल दे, का अतेक मया करथे भैया ओकर बर कि भौजी आज मोर संग सीधा मुंह बाते नहीं करे। अउ ये मैं भैया ला अगर कुछ कहत हूँ, त मोर तो भैया हे दीवाना, मन हे ओकर भांवरा। बस जो भौजी किहिस रात अउ दिन, मोर भैया बर उसने। अतेक पन मैं पलपला गे भैया कि छोटे भाई के आज बात ल भी नहीं मानत हते। मैं अगर कुछ बोलत हूँ, त मोर भैया के समझ में आने वाला नहीं है। कतेक पानी कन के मया प्रीत न अब एला देखूं। अगर न तोड़ के दिखाए कन के मया प्रीत ला, त मोरो नाम फलाना नहीं। दिन भर कॉलेज के लफड़ा, अउ कैंटीन के खाना तो सुहाय भी नहीं मोला। ए भौजी, भूख लगत बहुत, ओ भौजी, मोर बर खाना निकाल तो। अरे का तुहार रोज रोज के झंझट हे? कैसे भौजी? आके खुद निकाल के नहीं खा सकत रहा तुमन? मैं तोरा ले निकाल के खाऊं भौजी, तो मतलब हे का इस मोला? मैं रोज के ठेका लेके बैठे हूँ। ठेका ते रोज आबे घूम फिर के अउ कहिबे, "ले भौजी, भात दे, पानी दे, साग दे।" त मोर बर ते खाना नहीं निकाल भौजी? नहीं निकालो मैं, ते खुद जा निकालो खा। चलो कोई बात नहीं, भगवान जांगर दे हे तो निकाल के हेर के खा सकत हूँ। मैं तोला नहीं आही कहत रहेंव भैया, आज काम में गा, ऊपर धनहा खेत में गे रहेंव, अउ ओती पानी कमजोर लगिस, एक ठन मुही ल फोड़ के आत हंव। थोड़ा के जाथे ना, त एक कोंटा उंटा का बना देंव कहिके कती रहेंव। दिन भर के मेहनत करत हस भैया, मोला कॉलेज के जाए बेर होथे। अब सब मुही पार ले देखे हस ना? पूरा देख रहे भैया, चकाचक बंधा गे पूरा। अब देख, पढ़त हस, पढ़त हस, ठीक हे, बिहन्ना बिहन्ना ना तहूँ आके देखबे, तब मोरो मदद हो जाए। मैं आथों भैया, रोज 1 घंटा घूमे बर आथों, अपन खेत ला घूम के जाथों। अरे, हम ही तो हन, खेत ला नहीं देखब तो कौन देखी, है नहीं? ले, ठीक है भैया, मैं निकलत हूँ, मैं जाथों। हाँ, तो कॉलेज के, सुन, कॉलेज के बेरा हो गए हे, पढ़ाई में तो डट के ध्यान देना है। बहुत अच्छा भैया। ठीक है, अउ जात जात ओती बर जाबे ना, तो थोड़ा तोर भौजी ला बासी वासी रोटी वोटी लेके मोर बर आ जाए। मैं अब इतका ला पूरा करके जाहूँ, अतका ला छोड़ के जाऊँ नहीं, तो रोटी पानी लेके ना आ जाही, लइका ला सुता दिही, अउ थोड़ा ना आही, संभाले से तुरंत चल दिही। ठीक। ठीक है ना? मैं घर में जाकर भी भेज भेज देबे, हाँ। ओइसती रहे कहि देबे। जी। मार कैसे रेंगत हा, नहीं दिखे का? मैं तहीच ला खोजत रहेंव भौजी। हाँ, काय बतावा? खेत डहार भैया काम में गे हे, सीधा बोलिस हे हाँ। कि तोर भौजी ल बता देबे, बासी पानी मत लाही, अब मैं जाथों कॉलेज, मोला देरी हो। चल ले, ठीक है, हाँ। आज अतका बेर हो गे, बासी रोटी लेके नहीं आहे। 2 बज गए, महूँ बिन नहाए खाए आज आ गए हूँ। फिर एला हो का गे, आज कैसे नहीं आइस? पूरा दिमाग का मोर गोल करके रख दिस। जस दिन जात हे तस एहू न चल देखना चाही घर कती जाके का करत हे तेन। दादा, एला मार हमन पढ़े बर जाथे कहथन, एक कोन कोन टूरी के नंबर धरे धरे हे। मार ओकर भैया खेती किसानी कर कर के ओला पढ़ाथे। अब ए टूरी मन संग घूमे जाथे त धरे नंबर। आन दे एकर भैया ला बताहूँ। अतिस घूमथे, दिन भर फेराही मारथे। कोनो हर हे गर्मी ले आवा, तब बोले ए गति। ले बैठो, बैठो। पूरा पुस्तक लगे इतने पढ़ा रहता है हो। तैं हर भेजथस, है ना, पढ़े बर? अउ देख के जी के नंबर रखे हे एमा, टूरी मन के। अरे, अब कॉलेज के पढ़इया लइका ए, तब चार झी संगी साथी के नंबर नहीं रखी हो। अब फिर पढ़ात हन, अतका कन ओखर ऊपर भरोसा नहीं करबो तो थोड़े बनही। लइकन के बात आ जाबे। तभे लिखाए हे मार नंबर हर ना, पढ़े जाथे वो हर। अउ तोका समझना चाहिए, पढ़त लिखत हे बढ़िया, तो आजकल के मन का का हो जाए रहिथे। अउ कैसे आज खेत में काबर खाना नहीं मंगवाए हस? खाना नहीं मंगवाए हस? पागल हो गए हस का? दिमाग में झन चाटे करते हैं। अरे तुम्हार छोटे भाई आए रहिसे, वो बोले रहिसे भैया हर खाना वाना कुछ नहीं मंगाए कहिके। अरे दादा, मैं बोले हंव, तैं कॉलेज जाथस रे, त ओही तीर तोर भौजी ल चेता देबे, खाना वाना ले बता देही, रोटी पानी जेन भी होय, अउ लइका ला थोड़ा सुता दिही कहिके। त मोला नइ बताय हे, मोला मना कर दिस हे, मत लेगबे भौजी खाना कहि दिस हे। त मैं फेर घुसर गे हंव घर म। अब एका तो मैं नइ जानंव, तो तैं झूठ बोलत हस कि वो झूठ बोलत हे, एका तुही समझा, है कि नहीं? तुंहर दूनों भाई के चक्कर म मैं पूरा पिसा गे अइसे आटा कस। तुंहर दूनों भाई के चक्कर म मैं नइ पड़ंव, मैं हर जात हंव, तुमन संभाल लो अपने आप ला। खाना का नइ लेगना खेत म, अउ ऊपर ले नाटक के थके बिताए चल रे, देख के आ जांव खेत। पहिली कस तोरो अपना मया दुलार नइ रहि गे हो। मैं हर जात हंव मैं। जा ना, मैं निकाल के खा लेहूं। आखिर वो तो एक झी के करते हच के नहीं, वो बेचारा निकाल के खाथे। मोर सब तोर भेद का बताइस हे। एक तो खेत कति हलकान होके आय रहा, अब घर कति ले आबे त ए परेशान। अब बेचारा पढ़त लिखत लइका ऊपर खाना हे खुद नइ लेगइया रहिस हे। एक लइका के बहाना मिल जाथे, ले चल कइसे करबे, चलना चाहिए। अगर फिर कुछ ना कुछ तो करेच ला परही। का करंव, सरपंचे के बला लेंव का? उहीच मन ना एखर निर्णय के करही। का गा सियान? हाँ। खेती किसानी हो गिस तोर? हाँ, हाँ, हाँ। धान पान अच्छा हे ना? हाँ, सब अभी बढ़िया हे। पानी वानी? पानी वानी भी सब ठीक चलत हे। ठीक चलत हे ना? हाँ। हाँ, हाँ। नहीं, खैर, इधर मौसम तो अच्छा, पानी मस्त गिरिस हे। बढ़िया गिरत हे। गिरिस हे ना? हाँ। हाँ, हाँ। तो निराई कोड़ाई तो अभी चलत हे काम? चलत हे, रोपा ओपा के लगाई, छदर बदर। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, चलत हे। ठीक, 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 ठीक। अउ गाँव बस्ती मा? गाँव बस्ती सब ठीक हे, चलत हे अभी। ठीक हे, चलत हे ना? हाँ, जहाँ तहाँ सबके खेती किसानी तो हो गइस हे? हाँ, सब अखरिया गे हे अभी। अच्छा, अच्छा। हाँ। पेंशन वेंशन आप मन के? हाँ, बने हे। बन गे हे ना? हाँ, बन। मस्त मिलथे पेंशन ना? हाँ, 350 रुपया। 350 मिलथे? हाँ। अच्छा, अच्छा। मिलथे। चला, अब कइसे करिहा, सरकार कम से कम हाँ, देत तो हे। हाँ। चला भाई, कम से कम नून तेल ओमा हाँ, चला, काम चलथे। हाँ। है ना? हाँ। चला, ठीक हे, ठीक हे सियान, बहुत अच्छा हे। हाँ। हाँ, हाँ। जय राम सरपंच भैया, जय राम। जय राम, जय राम भाई, जय राम गा। अउ सुनाव गा, कइसे पहुँचे भाई? तोरे लंगत। अच्छा, कइसे भाई? अब वो थोड़ा घरेलू मैटर सबके घर में हो जाथे। हाँ, हाँ। अब 4-5 दिन हो गे। अच्छा। अब हमर जानत हस बात, अब वो टूरा के बिहाव नइ होय हे अजय के। ठीक। तब वो अपन भौजी के कुछ कुछ बोल देथे गुस्सा म। ठीक। तब एहू नाराज हो जाथे मोर लंग ले। ठीक। खेत गए रहेंव, वो इज्जत करत रहेंव। अच्छा। त बासी ले लाबे कहेंव। त नइ लेगिस। अब एखर गलती हे, एखर गलती मोला तो पता नइ हे। अच्छा। अउ ए अभी घर के बात, यही छोटे बात म ना समझौता हो जाए तो ज्यादा अच्छा हे, ज्यादा बढ़े मत। ठीक, अउ सब ले बात। अच्छा। अभी वो अजय ह पढ़त हे। ठीक, ठीक कहा। भाई हे। हाँ, पढ़ाई करत हे ना? हाँ। तो मोर कहना का बात हे, कइसे हे, काहे अइसे अपन भौजी के बोलिस? ठीक। ये कहते हैं पता कर। अच्छा। अउ अतके में दब जतिस बात हे। ठीक कहना हे। हाँ। हाँ। चल ना भाई, हाँ, आत हंव कदे, जा तो सब वो दूनों जी अजय लंग ना, हाँ। थोड़ा पूछ अउ पता कर, हाँ। का बात बर अइसे करथे। हाँ, हाँ। ओखर बाद हमको बताओ, वही हिसाब से एकर मसला का निपटाते हैं। 2-4 दिन हो गे ना, इसने करत हे। हाँ, नहीं, नहीं, नहीं। तब एहू घर कति के मोर जरूरी, जरूरी हे। पारिवारिक परेशानी हे ना। परेशानी हे, कम से कम हल होही। हल होही। ठीक बोला। एकर का बात हे, असलियत का पूछ। असलियत तो। का, ठीक तो हे, हाँ। है ना? लेवा सरपंच साहब, ठीक हे, ठीक हे, हाँ, लेवा, ठीक, हाँ। हाँ। चल, ठीक, आत हंव, हाँ, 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 ठीक। अरे मैं भाई, कइसे, कहाँ रहिथस तैं गा? मैं तोरे घर जात रहेंव, मैं तोला बुलाए के नाम से। मैं तो संगवारी घर गे रहेंव भैया। अच्छा, कइसे कइसे भाई तैं ह, भाई भाई म तोर के कइसे तुमन भाई भाई ला लड़वा सकत गा? बात अइसे सरपंच भैया। अच्छा। मैं दिन भर कॉलेज जात हंव। मोर भाई दिन रात मेहनत करथे। ठीक। मैं अगर कोनो लड़की सन बात करहूँ तो मोर भौजी मोला पसंद ही नइ करे। अच्छा। है ना? नाना प्रकार के ओकर बुद्धि में सोचथे, काबर 5वीं तक पढ़े, ज्यादा पढ़े लिखे नइ हो। ठीक। है ना? ठीक। मैं घर में आत हंव, खाना मांगत हंव, ठीक। हेर के खा ले बोलथे। वो तो गलत। अरे, मोर शादी बर बिहाव कर देतिस। हाँ जी। तब मोरो कोई एक गिलास पानी हाँ, ये तो बात ठीक बोले, सही बात हे। मोला पेट भर खाना मिलतिस। खाना मिलतिस। ये ताना खा खा के मोर पेट अघा गे हे। अब भैया मैं कुछ बोलहूँ, तो भौजी के मया में अइसे लपटा गे, जइसे कोसा कीरा लपटाथे। बस, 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 ठीक। वो मोर नइ सुने। हाँ। तो मैं हो गे चल रे भाई। ठीक। तो हमन के अतेक मया हे। हाँ, हाँ। तो मैं एक बूंद नींबू डाल के देखथों, तो हमन के मया फटथे नइ फटे, महूँ डाल दे एक बूंद नींबू। ठीक, ठीक। वही बारे में ना, आज से तो आप मन के बड़े भाई हे, कि भाई अइसे बात हे कहिके, तो थोड़ा ओका, चला भाई, ओका घर में ओका फैसला ओका थोड़ा सा समझाबो गाबो। भाई, तो दूनों झन के मस्त अपन तुँहर जोड़ी, अपन भाई भाई, अपन सबके अच्छा सा रहे, अपन भैया भौजी सब अपन मस्त परिवार के चला चलाए। ठीक हे जी। आवा गा सर भाई, शेखर भाई। अरे, बैठ, बैठ, सरपंच साहब, आओ, आओ, आओ। हाँ। बैठो सरपंच। हाँ, हाँ। बैठा, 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 बैठा। हाँ, हाँ, ले, ठीक है। बैठा, बैठा, बैठा। तो कति ले अवई होथे सरपंच साहब? बस गए रहे, थोड़ा साइड ते गए रहे। तो पता करे हे सरपंच साहब, वो कहे रहे तेन बात का? हाँ, पता करे हवय, भेंट करे हवय ओकर नंग। तो वो सब बतात रहिसे कि भाई शादी उदय ओकरो थोड़ा भाई मेटल है। हाँ। है ना भाई, ओकर बाल बच्चा बीवी अपन ओकर शादी उदी कर दे ओकरो। हाँ। है ना भाई, सुघर अपन, ओहू अपन परिवार सहित रही अपन, हाँ। कमाई खाई अपन मस्त सुघर, है ना? बोलिस वइसने। हाँ, तो मोरे कने भाई शादी उदी कर देवा। अब भाई ओकर तो बचपन से अपन माँ बाप तो गुजर गए। हाँ, हाँ। ठीक है, हाँ, अब वही ओकर दाई ददा हो जी। हाँ, अब हम ही तो, है ना? सब लोग पढ़ा तो बस मस्त शादी उदी कर देवा। हाँ। शादी उदी करके अपन वो अपन मस्त रही जी। ठीक है, ये ओकर थोड़ा सा सब टेंशन है कर देवा। हाँ, वो तो हाँ, है ना? ले ना, कर देबो दाई, हाँ, शादी उदी ओकर मस्त कर देवा। अभी तो फसल वसल कटही ना, हाँ, हाँ। तेहे दार के मन करहूँ। नहीं, नहीं, ठीक सोचे, हाँ, हाँ। ठीक सोचे, अच्छा, लेवा बैठा, हाँ, लेवा, मैं थोड़ा जात हूँ काम से, ठीक है भाई? हाँ, ठीक है, हाँ, हाँ, लेवा, ठीक है। हाँ। अब का बात है, मोला तो बता। अब एक टूरा ह हमका कहितिस नहीं हो, बर कर दे, बिहाव कर दे जो। वही ह हमर दुनों के बीच में लड़वावत रहे। अरे, त मैं ह ना ओला काबर चिल्लात रहे हों? भौजी हंव मैं ओखर, त ओला चिल्लाहूँ त गुस्सा में जाके कोई टूरी ला ले आही। हाँ। तो रोज के रोज ओकर बर भनभनात रहे हों। ठीक है, ठीक है। अब मैं का जानों के सरपंच तक बात पहुँची कहिके। अब टूरा जानथा तो फेरहा असन है, ज्यादा शासन करे में तको ये देख घर के घर आगी लगाए धर लिए रहे, धन तो लगाए नहीं पाए, बुझा गे त तो बन गे वो। है कि नहीं? तो हमरो नान नान लइका, नाना के लइका, ओहू परेशानी हो जाती। चल रे ददा, ए दारी के माने एखर बिहाव ल कर दे, पर मोर लंग नहीं बोलिस हे, तोर लंग तो कहि दे रहा। बोलना चाहिए एक बार भी। कई ठीक किसम लड़ाई करवाए के है नहीं। फेर ए दारी के ओखर बिहाव ल मैं करबेच करहूँ, नहीं रखूँ मैं। अभी फसल कटिस, एसो ओकर शादी वादी करवा देन। बाकी में हमरो गलती रही, हम ही ध्यान नहीं देत रहे ना ओखर ऊपर। महूँ पढ़ाई जी लिखाई अउ खेती किसानी में भुला जाथों, जानथस तो। सही बात है। है ना? ले चल, खाना वाना बना, इधर बढ़िया बढ़िया रखबे दरी के मान। अउ कहाँ गे हे देवर बाबू? गए हुए हैं कॉलेज कती, अब पढ़इया ते। मैं ओला तीन झन जुटा के चिल्ला डारे रहे हों ओला। वो दे वही चिल्लाइस तभे तो हमर ऊपर आगी लगात रही, जब नाना के लइका ले तो हमर दुनों झी के कहूँ लड़ाई होते रोज रोज। तो लइका के का होतिस? चल ले, तो मैं जात हूँ, खाना वाना के तैयारी करत हूँ। बढ़िया रखबे ओकर, आंसू के माने दारी ओकर बिहाव करबेच करहूँ, नहीं रखहूँ। हाँ, चल ले, ठीक है। अपन करही खाए, है नहीं? हाँ। ले चल, ठीक है। ले, वो कुर्सी रख दे, है ना? कोई तीर कर देना।